संगवारी हो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो स्वागत हे भैरा काका कॉमेडी ब्लॉग में। तो संगवारी हो अभी मोर डार्लिंग मिल गए हे, कोन हे जानथो तुमन ह, फूफू। तो संगवारी हो मोर साथ फूफू के रोल करथे एजे यादव कलाकार, जो हमर अभनपुर के जाने माने हरे, पहली बहुत वीडियो बनात रहे संगवारी हो। तो हमर फूफू ला बुलाना चाहत हूँ वीडियो में। फूफू, आ ना मोर जान, काबर लुकात हस ते? हाँ, तो संगवारी हो, अभी पानी गिरा, तेकर वजह से अभी फूफू ह थोड़ा कोंटा में लुका हे। ठीक है, तो ये देख सकत हो, अंधियार हे, तैसे लागथे। कुछ खाओ का जी? गुपचुप, गुपचुप। भैरा काका चाट एवं गुपचुप सेंटर। संगवारी हो, गुपचुप खाओ का? फूफू अभी गुपचुप बनात हे। खदर मसर करत हो, निपोर हो। खदर मसर करत हो, कहत हे। खइहा त जरूर अइहा, भुलइहा झन। भैरा काका भेल गुपचुप बन। ए, कांदल खइहा। अभनपुर राम मंदिर, गोड़पार। तो संगवारी हो, यह फूफू के रोल करथे, अउ मैं ह भैरा काका के। एती आ ना निपोर, कैसे लुकात हस ते ह, एती आ। ये पानी गिरत हे ते ह। तो संगवारी हो, ए हरे एजे यादव फूफू के रोल करथे, अउ मैं ह भैरा काका के। अउ अब ये ह आबे नहीं करे वीडियो में, त काला जानहू तुमन ह, मोला जानते रथो। कैसे भाई, ले ना निपोर, तहूँ कुछ गोठिया। चाट के खाबो। हाँ तो बेटा, चाट के खाबो कहत हे गा। त संगवारी हो, हमर चैनल लाइक सब्सक्राइब जरूर करहू, हमर ब्लॉग ला बताहू, ताकि अइसने नवा नवा ब्लॉग बनाते रहन और कोशिश करबो जल्दी से जल्दी। अभी थोड़ा काम में महू बिजी रहूँ, बाहर बाहर जल्दी भी काम है। हाँ, हाँ। तो कोशिश करबो कि अब फूफू ला लाबो हमू मन, हाँ, अब फूफू आही, मतलब आही, कुछ भी हो जाए, लेकिन फूफू बन के आही। तो कमेंट में बताहू आप मन हा कि फूफू ला आना चाहिए कि नहीं आना चाहिए, तो कमेंट जरूर करके बताओ संगवारी हो हमर ब्लॉग में। धन्यवाद संगवारी हो। और कैसे लगथे फूफू भैरा काका के जोड़ी है, तहू ल बताहू, कैसे हमन फूफू ला लाबो। अतेक बस कहना चाहत हूँ संगवारी हो, काबर मोर गुपचुप चर के निपोर गतर के। तो संगवारी हो, हमन ला दोनों के ला भैरा काका फूफू के रोल में पसंद किया, तो कमेंट करके जल्दी बताहू, काबर के ला खाली फूफू बना के लाहूँ मैं। कैसे जी? हाँ। तो संगवारी, पानी गिरत हे, अभी ब्रेकअप करथन और मिलथन नेक्स्ट वीडियो में फूफू के साथ, ठीक है? तो ये निपोर के कैसे पानी वानी गिरत हे बेटा, कैसे करूँगा यार? जाड़ जाड़ लागत हे बेटा, निपोर के मर वर जाहूँ, कैसे लगथे बेटा अभी का? कैसे का? तो संगवारी हो, चलो रखथन अभी, नेक्स्ट वीडियो मिलथन। ए निपोरवा के तर के मोला देखत हे। ए अरे, तो संगवारी हो, ए अंडा बनाथे अपन पापा के साथ। काकर अंडा? हाथी के अंडा। तो संगवारी हो, चलो रखथन।